الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له وأشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدا عبده ورسوله يا أيها الذين آمنوا اتقوا الله حق تقاته ولا تموتن إلا وأنتم مسلمون يا أيها الناس اتقوا ربكم الذي خلقكم من نفس واحدة وخلق منها زوجها وبث منهما رجالا كثيرا ونساء واتقوا الله الذي تساءلون به والأرحام إن الله كان عليكم رقيبا يا أيها الذين آمنوا اتقوا الله وقولوا قولا سديدا يصلح لكم أعمالكم ويغفر لكم ذنوبكم ومن يطع الله ورسوله فقد فاز فوزا عظيما أما بعد فإن خير الحديث كتاب الله وخير الهدي هدي محمد صلى الله عليه وسلم وشر الأمور محدثاتها وكل محدثة بدعة وكل بدعة ضلالة وكل ضلالة في النار. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. سبحان الذي أسرى بعبده ليلا من المسجد الحرام إلى المسجد الأقصى الذي باركنا حوله لنريه من آياتنا إنه هو السميع البصير. محترم حاضرین جمعہ، رجب کا مہینہ اپنے آخری مراحل پر ہے. عوام میں عام طور سے یہ بات مشہور ہے کہ رجب کی 27 تاریخ کو نبی اکرم صلی اللہ علیہ وسلم کے ساتھ معراج کا واقعہ پیش آیا. لیکن مولانا صفی الرحمان مبارک پوری رحمۃ اللہ علیہ نے الرحیق المختوم میں معراج کب ہوئی اس تعلق سے 4-5 اقوال ذکر کیے ہیں، اور اس میں یہ بھی کہا ہے کہ اگرچہ عوام میں سب سے زیادہ مشہور یہی قول ہے کہ 27 رجب سن 10 نبوی کو اللہ کے رسول کی نبوت کے 10ویں سال رجب کی 27 تاریخ کو معراج کا واقعہ پیش آیا. لیکن مولانا صفی الرحمان مبارک پوری کہتے ہیں کہ یہی قول سب سے غلط ہے، اس لیے کہ مورخین کا اس بات پر اتفاق ہے کہ اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کی پہلی بیوی حضرت خدیجہ رضی اللہ عنہا کا انتقال رمضان کے مہینے میں، اور نماز جو 5 ٹائم کی فرض ہوئی ہے وہ ان کے انتقال کے بعد ہوئی. اب اگر ہم یہ مان لیں کہ سن 10 نبوی کو اس سال حضرت خدیجہ کا انتقال ہوا تھا، اگر معراج کا واقعہ رجب میں پیش آیا تو ظاہر سی بات ہے کہ رجب رمضان کے پہلے آتا ہے، تو یہ غلط بات ہے. یعنی سب سے پہلی بات تو یہ ثابت ہوئی کہ معراج کا واقعہ کب پیش آیا، کون سا مہینہ تھا، کون سی تاریخ تھی، اس بات کا کوئی محقق ثبوت نہیں ہے. یعنی ہم پورے وثوق کے ساتھ، پورے یقین اور اعتماد کے ساتھ ہم کسی ایک ڈیٹ کو فکس نہیں کر سکتے کہ اسی تاریخ کو معراج کا واقعہ. اور دوسری بات یہ ثابت کہ رجب کے مہینے میں معراج کو ماننا یہ تو انتہائی غلط بات ہے، اس لیے کہ معراج جب بھی ہوئی ہے حضرت خدیجہ کے انتقال کے بعد. ہمارے معاشرے میں 27 رجب کو باقاعدہ یہ مانا جاتا ہے کہ یہ معراج کی رات ہے، بہت سارے جلسے ہوتے ہیں، پروگرام ہوتے ہیں، بہت ساری نمازیں پڑھی جاتی ہیں
اس رات کی فضیلت سمجھتے ہوئے ان تمام چیزوں کے بارے میں صرف اتنا کہنا چاہوں گا، اللہ کے پیارے رسول کی وہ حدیث ہمیں ہمیشہ اپنے ذہن و دماغ میں رکھنی چاہیے، من عمل عملا لیس علیہ امرنا فہو رد۔ اگر کوئی آدمی ایسا عمل کرتا ہے جس عمل کے اوپر ہماری مہر نہیں، اللہ کے رسول فرمانے ہماری مہر نہیں، ہم نے حکم نہیں دیا ہے، اور اس کام کو وہ دین کا کام سمجھ کے کرتا ہے، تو یہ بات یقین کر لے، یہ جان لے، فہو رد، کہ اس کا وہ عمل اللہ کے یہاں مردود ہوگا، اس کا وہ عمل اس کو واپس لوٹا دیا جائے گا، ثواب ملنے کے بجائے اس کو الٹے عذاب ملے گا۔ معراج کا واقعہ قرآن حکیم کے اندر دو مقامات پر اس کا ذکر کیا گیا۔ سورہ بنی اسرائیل کی 15ویں پارے کی پہلی آیت میں نبی اکرم صلی اللہ علیہ وسلم کے معراج کے سفر کی پہلی کڑی، یعنی مسجد حرام سے لے کر مسجد اقصی تک کا جو سفر ہے، اس سفر کا ذکر کیا۔ آئیے ذرا وہ آیت دیکھتے ہیں سورہ بنی اسرائیل میں۔ سبحان الذی اسری بعبدہ لیلا من المسجد الحرام الى المسجد الاقصی، بڑی برکت والی، بڑی پاک ہے وہ ذات جو اپنے بندے کو راتوں رات لے کر گئی من المسجد الحرام، مسجد حرام سے لے کر گئی، الى المسجد الاقصی، مسجد اقصی تک لے کر گئی۔ یہاں رک کر تھوڑا سا غور کیا، معراج کا پورا واقعہ اگر غور کیا جائے تو اس کے اندر اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کی فضیلت، آپ کا مقام، آپ کا درجہ ثابت ہو رہا ہے۔ لیکن قرآن حکیم کے اندر جہاں معراج کا واقعہ بیان کیا جا رہا ہے، اس کی ہیڈنگ کیا ہے، اس کا ٹائٹل کیا ہے، اس پر غور کیا ہونا تو یہ چاہیے تھا، انداز بیان ایسا ہونا چاہیے تھا کہ بڑا اونچے مقام والا ہے وہ نبی جس کو اللہ نے معراج کیا، ہونا تو یہ چاہیے۔ معراج کے پورے واقعے میں اللہ تبارک و تعالیٰ نے اپنے نبی کے مقام و مرتبے کو نکھار کے دنیا کے سامنے پیش کیا کہ دیکھو یہ میرا نبی تمام نبیوں کا امام ہے، آخری نبی ہے، اس کا دین، اس کی رسالت آخری رسالت ہے۔ مگر قرآن حکیم اس پورے واقعے کی جو ہیڈنگ قرار دے رہا ہے، اس میں اللہ تبارک و تعالیٰ کی توحید کا پہلو نمایاں ہوتا ہے۔ یہ نہیں کہا گیا کہ بہت اونچی شان والا ہے وہ نبی جس کو اللہ نے معراج کرائی، بلکہ شروعات کس بات سے کی جا رہی ہے؟ سبحان الذی اسری بعبدہ، بڑی پاک ہے وہ ذات، بڑی اونچی ہے وہ ذات اس بات سے پاک ہے کہ اس کے ساتھ شرک کیا جائے، اس کے ساتھ کسی اور کو پکارا جائے، اس کے برابر کسی اور کو ٹھہرایا جائے، اس کا مقام کسی اور کو دیا جائے۔ کون سا؟ الذی اسری بعبدہ، جو اپنے بندے کو راتوں رات لے کر گئی۔ بندہ کہا گیا یہاں، یہ بندے کا جو لفظ ہے، ایک بات نوٹ کر لیں کہ پورے قرآن میں اللہ نے جہاں صرف یہ کہا ہے کہ میرا بندہ، اللہ کا بندہ، وہاں پر بندے سے مراد اللہ کے کروڑوں بندوں میں صرف ایک بندہ ہے، اور وہ بندہ ہے جناب محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم۔ اس سے دو باتیں ثابت ہیں۔ پہلی بات یہ ثابت ہوئی کہ اللہ کے پیارے نبی اپنے تمام کمالات، تمام فضیلتوں، تمام درجوں کے باوجود اللہ تبارک و تعالیٰ کے تمام بندوں میں سے ایک بندے ہیں۔ یہ سارے مقامات کی وجہ سے ان کی فضیلت اور مقام تو بڑھتا ہے، لیکن مقام بندگی سے وہ نہیں نکلتے۔ اگر کوئی اللہ کے رسول کی فضیلت اور مقام کی وجہ سے اگر اللہ کے نبی کے بارے میں یہ تصور کرتا ہے کہ اللہ کے نبی نعوذ باللہ اللہ کے برابر ہو گئے ہیں، یا اللہ کے بات جو ہے ان کا مقام ہے، وہ انتہائی جاہل آدمی ہے۔ اللہ کے پیارے نبی تمام مقامات و مرتبہ کے باوجود اللہ کے ایک بندے۔ ایک بات مجھے پڑھو، اور دوسری بات یہ پڑھو کہ جب ہم اللہ کے رسول کو اللہ کا بندہ کہتے ہیں تو ہم اللہ کے نبی کی نعوذ باللہ توہین نہیں کرتے، بلکہ اللہ کے پیارے رسول کے تمام اوصاف اور صفات میں سب سے اونچی صفت، اللہ کے رسول کو اپنے بارے میں بھی سب سے پیاری جو صفت پسند تھی وہ یہی تھی کہ مجھے اللہ کا بندہ کہا۔
طرح بخاری شریف کی وہ حدیث اٹھائی. حضرت عمر فاروق رضی اللہ تعالیٰ عنہ منبر سے خطبہ دے رہے ہیں, تقریر کر رہے ہیں, اور کہتے ہیں کہ لوگوں میں نے اللہ کے پیارے رسول کو یہ فرماتے ہوئے سنا ہے, لا تطرونی کما اطرت النصارى ابن مریم, اے لوگوں تم مجھے اتنا نہ بڑھانا کتنا عیسائیوں نے حضرت عیسیٰ ابن مریم کو بڑھایا تھا. انما انا عبد, میں اللہ کا ایک بندہ ہوں. فقولوا عبد اللہ ورسولہ, تو تم بھی ہمیشہ مجھے اللہ کا بندہ اور اللہ کا رسول کہا کرو. دیکھیے یہاں پر بھی اللہ کے نبی نے اپنے آپ کو اللہ کا بندہ کہا. ہم نماز پڑھتے ہیں, نماز میں جب ہم تحیات پڑھتے ہیں تو تحیات میں بھی ہم اللہ کے پیارے نبی کو اللہ کا بندہ قرار دیتے ہیں. اشہد ان لا الہ الا اللہ واشہد ان محمدا عبدہ ورسولہ. تو بڑی بات ہے وہ ذات جو اپنے بندے کو لے کر گئی, یعنی جناب محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کو لے کر گئی. کہاں سے کہاں تک؟ مسجد حرام سے مسجد اقصی. اب یہاں پر ایک بات اور غور کرنے کے لائق کہ مسجد حرام کا تو صرف نام لیا گیا, لیکن مسجد اقصی کا نام بھی لیا گیا اور اس کی خاصیت بھی بتائی. کیا خاصیت بتائیے؟ من المسجد الحرام الى المسجد الاقصى الذي باركنا حوله. مسجد اقصی وہ مسجد ہے جس کے آس پاس اللہ تبارک و تعالیٰ نے اپنی برکتیں نازل فرمائی ہیں. یعنی اللہ تبارک و تعالیٰ مسلمانوں کو مسجد اقصی کی فضیلت بتا رہا ہے, اس کا مقام بتا رہا ہے کہ اے مسلمانوں, یہ الگ بات ہے کہ اللہ کے پیارے نبی مکہ میں پیدا ہوئے ہیں اور آگے چل کر تمہارا قبلہ مسجد حرام بننے والا ہے, تمہارا قبلہ خانہ کعبہ بننے والا ہے, لیکن مسجد اقصی کی فضیلت بھی تمہارے دماغ میں ہونی چاہیے. یہ وہی مسجد ہے, یہ وہی مقام ہے جہاں اللہ تبارک و تعالیٰ نے اپنے بے شمار نبیوں کو پیدا کیا ہے. ارض فلسطین, مسجد اقصی کی جو سرزمین ہے, ارض شام, ارض فلسطین, بڑی برکت والی زمین. ابراہیم علیہ السلام, عیسیٰ علیہ السلام, یحییٰ علیہ السلام, زکریا علیہ السلام, یہ تمام نبیوں, ان تمام نبیوں کی کوشش کا, ان کی دعوت کا سینٹر رہا ہے. داؤد علیہ السلام, سلیمان علیہ السلام, حضرت ابراہیم علیہ السلام کی اولاد میں سے جو دو نسلیں چلی, اسماعیل علیہ السلام کی نسل جو ہے وہ مکہ میں رہی, حجاز میں رہی, اور حضرت اسحاق علیہ السلام کی نسل یہ فلسطین میں, ملک شام میں رہی. اس سرزمین کی فضیلت بتائی جا رہی ہے, اس مسجد کی فضیلت بتائی. اور آپ اس پر بھی نظر رکھیں کہ قرآن حکیم کی جب یہ آیت نازل ہوئی تھی اس وقت مسجد اقصی عیسائیوں کے قبضے میں, اس وقت مسجد اقصی رومیوں کے قبضے میں تھی. گویا اللہ تبارک و تعالیٰ اپنے مسلمان بندوں کو یہ سبق بھی دلا رہا ہے کہ یہ سرزمین تمہاری ہے, یہ مسجد تمہاری ہے, یہ اللہ کی توحید کا مرکز ہے. یہاں شرک کرنے والوں کی حکومت نہیں ہونی چاہیے, یہ تمہارے قبضے میں ہونی چاہیے. یہاں پر اللہ کی توحید کا ولولہ ہونا چاہیے. یہ صحابہ کرام کے دلوں میں ایک جوت جگائی جا رہی ہے, ایک آگ لگائی جا رہی ہے کہ اس مسجد پر آج اللہ کے ساتھ شرک کرنے والوں کا قبضہ ہے. اس مسجد کو ہمیں حاصل کرنا ہے. یہ وہ مسجد ہے جو نبیوں کی سرزمین رہی ہے, جو اللہ کی توحید کا مرکز ہے. اس کے بعد اللہ نے فرمایا لنریہ من آیاتہ. یہ جو اسراء کا سفر کرایا, معراج کا سفر کرایا, مقصد کیا تھا؟ تاکہ ہم اپنے رسول کو اپنی کچھ نشانیاں دکھائیں. لوگ کہتے ہیں کہ قرآن میں صرف اسراء کا ذکر ہے, معراج کا ذکر ہے. قرآن حکیم کے اوپر ایک باریک سی نظر رکھنے والا انسان کی اتنی ہلکی بات نہیں بول سکتا. قرآن حکیم کا صرف ایک لفظ بتا رہا ہے کہ یہ سفر صرف مسجد حرام سے مسجد اقصی تک کر لنریہ من آیاتنا. اب اپنے نبی کو اپنی بڑی بڑی نشانیاں دکھائیں. یہ لفظ نشانیاں بتا رہا ہے کہ ابھی اللہ کے نبی کو بہت کچھ دکھایا گیا تھا اس سفر میں, اور وہ ڈیٹیل ہمیں ملتی ہے اللہ کے پیارے رسول کی شریعت سے. یہ کام تو وہی کر سکتا ہے جو قرآن و حدیث میں بٹوارا کرے کہ صاحب ہم قرآن کو تو مانیں گے, جتنی بات قرآن سے ثابت ہے وہ تو مانیں گے, اور جہاں سے حدیث شروع ہو جاتی ہے وہاں سے بھائی ہم نہیں مانیں گے. یہ بٹوارا وہی آدمی کر سکتا ہے جس کا ایمان کمزور ہے. ورنہ اللہ نے تو کہہ دیا اطیعوا اللہ و اطیعوا الرسول, اللہ کی اطاعت کرو, رسول کی اطاعت کرو. ہم اللہ کی اطاعت کریں, قرآن کو مانیں,
बात बताई उसको न माने, ये कम से कम एक ईमान वाले का शिफा। इसके पहले कि हम मेराज के वाक़ये की तफसीलात आपके सामने बताएं, थोड़ा सा बैकग्राउंड समझ लें कि मेराज का ये वाक़या किन हालात में पेश आया और क्यों पेश आया, क्या जरूरत थी अल्लाह के रसूल को अपने नबी को मेराज कराने की। बहुत बड़ा सवाल है और इस पर हम सबको गौर करें। कभी आपको अगर मौका मिले तो अल्लाह के रसूल की सीरत को गौर से पढ़ें। अल्लाह के रसूल की सीरत में मेराज का वाक़या और हिजरत का वाक़या ये टर्निंग पॉइंट थे। मेराज के वाक़ये से अल्लाह के रसूल की जिंदगी का एक नया दौर शुरू होता है। आप गौर कीजिए कि मेराज किन हालात में पेश आए। मुअर्रिखीन लिखते हैं, सीरत निगारान लिखते हैं कि अल्लाह के रसूल की सीरत में जो 10वां साल था आपकी नबूवत का, वो गम का साल था। बच्चा जो जब इस्लाम पढ़ा है वो भी जानता है कि उसको मुअर्रिखीन गम का साल, जानते गम का साल क्यों होता है? अल्लाह के नबी के साथ नबूवत के इस 10वें साल में बड़े तरह। सबसे पहली ट्रेजेडी आपकी रफीक़े हयात, आपकी शरीके हयात, आपकी गमदार, हर मुसीबत में साथ देने वाली, हर तकलीफ में साथ देने वाली आपकी जानिसार बीवी हज़रत खदीजा के इंतकाल। सिर्फ बीवी का इंतकाल नहीं हुआ था। बीवी का इंतकाल होता है आपकी दूसरी शादी कर लेता है। यहाँ उस बीवी का इंतकाल हुआ था जिसने अल्लाह के नबी की नबूवत का उस वक्त साथ दिया था जब अल्लाह के नबी ने पूरी कायनात में क़यामत को अकेला महसूस किया। जरा याद कीजिए मेरे प्यारे भाइयों, जब अल्लाह के नबी के ऊपर गारे हिरा में कुरान की पहली 5 आयतें नाज़िल हुई, अल्लाह के नबी गर्मी के मौसम में कांप रहे थे, आपको सर्दी लग रही थी, घबराए घबराए अपने घर आते हैं। हज़रत खदीजा से कहते सब मेदूनी, ऐ खदीजा मुझे जल्दी से कंबल उड़ा दो, चादर उड़ा दो। ऐ खदीजा मुझे जल्दी से, मुझे सर्दी महसूस हो रही है, चादर ले आओ। हज़रत खदीजा चादर ले आती है, कंबल ले आती है। क्या बात है, आप इतने घबराए क्यों हैं? कहा है खदीजा, जब आज रोजाना की तरह मैं गारे हिरा में गया तो आज अल्लाह तबारक व तआला ने अपने फरिश्ते को मेरे पास भेजा। उसने कुरान की 5 आयतें मेरे ऊपर नाज़िल की और उसने ये बताया है कि अल्लाह ने मुझे अपना आखिरी नबी बनाया है, अल्लाह ने आखिरी रसूल बनाया है। ऐ खदीजा लक़द ख़शीयतु अला नफ़्सी, ये जो जिम्मेदारी अल्लाह ने मेरे कंधों पर डाली है, ये जिम्मेदारी उठाने की ताकत मैं अपने अंदर नहीं पाता। कौन कह रहा है? कह रहे हैं खदीजा लक़द ख़शीयतु अला नफ़्सी, मुझे ये डर लग रहा है कहीं मेरी मौत न हो जाए, कहीं मैं मर न जाऊं, कहीं मैं हलाक न हो जाऊं, मैं ये जिम्मेदारी अपने कंधों पर उठाने की ताकत नहीं पाता। उस मौके पर एक बीवी का रोल अदा किया था, एक नेक बीवी, एक दीनदार बीवी, एक ईमानदार बीवी का रोल क्या होना चाहिए। शौहर अगर तकलीफ में है, शौहर अगर टेंशन में है, शौहर अगर परेशानी में है, बीवी कुछ न करे तो मीठे बोल बोले तो शौहर की सारी तकलीफ खत्म हो जाती है। हज़रत खदीजा ने उस मौके पर जो अल्फाज इस्तेमाल किए थे, बुखारी शरीफ के अंदर तीसरी हदीस आप उठा के देखिए। हज़रत खदीजा ने कहा था, बड़े प्यार से कहा था, ऐ मेरे सरदार, अल्लाह आपको बर्बाद कर दे, अल्लाह आपको खत्म कर दे, अल्लाह आपको रुसवा कर दे, ये नहीं हो सकता। अल्लाह मायूसी अल्लाह हुआ बता, ऐ मेरे सरताज, ऐसा कभी नहीं हो सकता कि अल्लाह तबारक व तआला आपको रुसवा कर दे। इन्नका लतसिलुर रहीम, आप तो रिश्तेदारों के साथ नेकी करते हैं, वतुक़सिमुल माअदूम, आप तो बेकार लोगों को काम दिला दिया करते हैं, वतुक़रिज़ ज़ईफ़, आपके घर कोई मेहमान आता है कभी भूखा नहीं जाता है, आप मेहमानों की मेहमान नवाज़ी किया करते हैं, वतुईनु अला नवाइबिल हक़, आप लोगों के काम आया करते हैं, लोगों की मुसीबतों में साथ दिया करते हैं। ऐ अल्लाह के नबी, अगर अल्लाह ताला ने ये जिम्मेदारी आपके कंधों पर डाली है तो ये जिम्मेदारी वो पूरी भी कराएगा। जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के दिल पर वक्त की तरह देते हैं और अल्लाह आप इस बीवी पे सदमा है, तकलीफ है, अल्लाह के नबी को समझ नहीं आ रहा है कि ये एक सदमा दूसरा सदमा उनसे क्या अबू तालिब, वो कुछ नहीं
वजह से किसी की मजाल नहीं थी तो अल्लाह के नबी पर कोई हाथ उठा दे। तो अपने कबीले के सरदार थे अबू तालिब। अब्दुल मुत्तलिब के इंतकाल के बाद उनके कबीले में उनका मकाम था। अबू तालिब वो एक सोशल सपोर्ट था, समाज के ऊपर एक दबाव था कि नहीं अबू तालिब जिंदा है, हमें तो हाथ नहीं लगता, तो दबाव था। और उससे ज्यादा तकलीफ की बात ये हुई कि अबू तालिब का इंतकाल कलमा नहीं, और ये अकीदे की बात याद है। अबू तालिब ईमान नहीं ला पाए, कलमा नहीं पढ़ पाए, बुखारी की रिवायत है। अल्लाह के नबी ने बहुत चाहा कि मेरे चचा, बुखारी की रिवायत है, अबू तालिब का आंख दिखा है और अबू जहल भी वहीं पर बैठा है। हजरत अल्लाह के प्यारे नबी आते हैं और बड़े प्यार से कहते हैं एक बार ला इलाहा इल्लल्लाह, जिंदगी भर आप इस कलमे को नहीं पढ़ पाए, आखिरी टाइम है, आप अपने भतीजे की बात मान लीजिए, कलमा पढ़ लीजिए। आप एक बार कलमा पढ़ लीजिए और इसी हाल में दुनिया से चले जाइए। मैं वादा करता हूँ मैं अल्लाह के यहाँ आपके लिए बहस करूंगा कि मेरे चचा में कम से कम कलमे पर उनका खात्मा हुआ था, तौहीद पर उनका खात्मा हुआ था। मैं कोशिश करूंगा आपके लिए लड़ूंगा, लेकिन आप एक बार इधर तो अल्लाह के नबी कलमा पढ़ने की पढ़ाने की कोशिश कर रहे हैं, उधर अबू जहल क्या कहता है, अंदर कबू मिलत अब्दुल मुत्तलिब। अबू तालिब सोच समझ के फैसला करना, क्या तुम आखिरी टाइम बाप दादा को पसंद छोड़ो? ये जो बाप दादा वाली की तकलीफ वाली जो सोच होती है, ये हक को कबूल करने में बहुत अक्सर ऐसा होता है कि एक आदमी जानता है कि सच क्या है, हक क्या है, समाज को क्या नहीं देता। बाप दादा जो करते चले वो कैसे छोड़, ये जो सोच है बहुत सारे लोगों को हक बात को, अगर आदमी ये सोचना बंद कर दे कि समाज को क्या मुंह दिखाएंगे और ये सोचना शुरू कर दे कि अल्लाह को क्या मुंह दिखाएंगे, अबू जहल क्या बोला, खबरदार तेरे बाप दादा का दीन जो था वो अपने आगे का छोड़ेगा उसको। अबू तालिब सोच समझ के फैसला करना। अब अबू तालिब का एक तरफ का इस्लाम है, दूसरी तरफ समाज का दबाव है, अबू जहल का दबाव है कि नहीं बाप दादा का मतलब नहीं। बाप दादा की तकलीफ की जो बेड़ियां होती हैं बड़ी मजबूत होती है, अगर कोई उनको छोड़ के हक बात कबूल करे तो लगता हमारे काम के लिए आसान काम नहीं है। जो दिमाग के ऊपर धूल जमी होती है, बाप दादा बाप दादा बाप दादा, हर बात में बाप दादा। अबू तालिब सोच समझ कर आखिरी जुमला, आखिरी सेंटेंस, आखिरी वर्ड जो उन्होंने जुबान की मैंने अपने बाप अपने मतलब ला इलाहा इल्लल्लाह नहीं पढ़ पाए। अल्लाह प्यारे इंतकाल हो गया, लेकिन अभी भी चचा की मोहब्बत दिल में मौजूद है। आप थक दुआ करती है, अल्लाह चचा मेरा कलमा तो नहीं पढ़ पाया, बड़ी मदद करता था, मेरी बड़ा सपोर्ट करता था, पाला था, पोसा था, बिजनेस का तरीका सिखाया था, बातचीत करने का तरीका सिखाया था, दादा के बाद बाप बन के पाला था। अल्लाह मेरे कोशिश करते अल्लाह उसको जन्नत दे। अल्लाह ने नबी को ये राइट नहीं है, नबी को ये अधिकार नहीं है, ईमान वालों को ये अधिकार नहीं है कि वो किसी मुशरिक के लिए दुआए मग़फ़िरत करे, उनका करीबी रिश्तेदार ही क्यों न हो, मुशरिक के लिए मग़फ़िरत दुआ और इनके मामले में अल्लाह जिस चचा ने जिंदगी भर पाला पोसा है, उस चचा के लिए भी मग़फ़िरत की दुआ करने से मना किया गया, नहीं कर सकते तुम। और इससे ज्यादा दर्दनाक वाक़या वो है जब अल्लाह के नबी अपनी माँ हजरत आमिना की कब्र पे जाते हैं और वहां जाने के बाद रोने लगते हैं। सहाबे किराम पूछते हैं, अल्लाह के नबी आप रो क्यों रहे? कहा कि मेरे सहाबा, शरीफ की रिवायत है, कहा है मेरे सहाबा, मैंने अपने रब से दुआ, मैंने अपने रब से इजाजत मांगी थी कि अल्लाह अपनी माँ का
माँ की ममता में नहीं पा सका, माँ की मोहब्बत नहीं पा सका, माँ का प्यार नहीं पा सका। ऐ अल्लाह, आज मेरी माँ दुनिया में नहीं है, कम से कम तू मुझे इसकी इजाजत दे दे, मैं अपनी माँ के लिए मग़फ़िरत की दुआ करूँ। अल्लाह की तरफ से ना करके माँ से जितनी मोहब्बत की है, लेकिन तुम्हारी माँ मुशरिक थी, तुम उसके लिए मग़फ़िरत की दुआ नहीं कर सकते। फिर अल्लाह से इजाजत मांगी कि ऐ अल्लाह, कम से कम मैं अपनी माँ की कब्र के पास तो जा सकता हूँ। अल्लाह नहीं जा सकता। मेरे प्यारे भाई, मेराज का जो वाक़या पेश आया, वो दूसरा सदमा अल्लाह के नबी को लगा कि चचा का इंतकाल हुआ और वो भी कुफ्र की हालत। और तीसरी ट्रेजेडी जो आपके साथ, तीसरा दर्दनाक वाक़या जो आपके साथ हुआ, वो ये कि जब अल्लाह के नबी मक्का वालों से मायूस होकर मक्का से तकरीबन 80 किलोमीटर दूर ताइफ जाते हैं, अपने साथ हज़रत ज़ैद रज़ी अल्लाह तआला अन्हु को लेकर जाते हैं। और अल्लाह के प्यारे नबी, कायनात के इमाम, 80 किलोमीटर का ये सफर, उस टाइम जबकि ऊंट का सफर होता था, घोड़े का सफर होता था, गधे और खच्चर की सवारी होती थी, 80 किलोमीटर का ये सफर अल्लाह के नबी ने मक्का वालों से सीक्रेट रखने के लिए, उनसे छिपाने के लिए, कहीं उनको न पता चल जाए, अल्लाह के नबी ने पैदल तय किया था। हमारे नबी ने इस दीन को फैलाने में, इस मिशन को फैलाने में आज हमें और आपको अपने गरेबानों में झांकना चाहिए। आज हमें पका पकाया हलवा मिला है, अल्लाह ने मुसलमान बनाया है, तौहीद पर बनाया है। इस नेमत को पाने के लिए और इस नेमत को दूसरों तक पहुंचाने के लिए प्यारे नबी ने कैसी तकलीफ उठाई। 80 किलोमीटर का सफर मोहम्मद रसूलुल्लाह पैदल किया। ताइफ पहुंचे, ताइफ के तमाम बड़े बड़े चौधरियों के पास, तमाम बड़े बड़े सरदारों के पास सबसे पहले अल्लाह के नबी ये चाहते थे कि कौन सा सरदार होता है, कौन सा लीडर होता है, अगर वो कलमा पढ़ लेगा, वो इस्लाम ले आएगा, तो उसकी कौम का इस्लाम लाना ज्यादा आसान हो जाएगा। अल्लाह के नबी ताइफ के बड़े बड़े चौधरियों के पहुंचे, उनसे मिले, उनको इस्लाम की दावत पेश की, उनके सामने तौहीद की दावत पेश की। मैं कहता हूँ मेरे नबी से बढ़ के बेहतरीन अंदाज में वाला कौन इस्लाम की दावत पेश कर सकता है? मेरे नबी से बढ़ के बेहतरीन अंदाज में कौन तौहीद की दावत पेश कर सकता है? सवाल अंदाज का नहीं है, सवाल उसलूब का नहीं है, सवाल ये नहीं कि हम दावत कैसे पेश कर रहे हैं, सवाल ये सामने वाले को अगर अल्लाह ने उसके दिल में हिदायत दे लिखी है, हम बेहतरीन तरीके से भी समझाएंगे, वो समझने वाला नहीं है। अल्लाह के नबी 3 दिन तक लगातार उन चौधरियों और सरदारों को समझाते रहे। एक आदमी भी ईमान नहीं लाया, और ईमान लाना तो बहुत दूर की बात है। उन्होंने नबी अकरम का मजाक उड़ाया, कहा अच्छा अल्लाह ताला को नबी बनाना था तो तुम्हें ही बनाया, हमको क्यों नहीं बना दिया? हम लोग इतने बड़े बड़े चौधरी हैं, पैसे वाले लोग हैं, हमें नहीं बनाया, तुमको बना दिया। मजाक उड़ाया मेरे नबी का। और जब अल्लाह के नबी मायूस हो गए, अब ये लोग ईमान नहीं लाए, तो अल्लाह के नबी ताइफ में घर घर जाके घर घर जाके लोगों को तौहीद के बारे में बताने लगे। मगर अल्लाह ताला ने कुछ और ही मेरे नबी के मुकद्दर में लिखा था। 1 हफ्ते तक अल्लाह के नबी ताइफ की गली गली घर घर का चक्कर लगाते रहे। एक अल्लाह का बंदा मेरे नबी को, जरा सोचो मेरे साथियों कि कैसा महसूस हुआ होगा अल्लाह के नबी को कि 1 हफ्ते तक भूखे प्यासे थोड़ी सी रोटियां या थोड़ा सा जो अनाज, थोड़ी सी खजूर जो अल्लाह के नबी लेकर गए थे, उसी पर गुजारा हो रहा है। भूखे प्यासे तकलीफें उठा के तबलीग कर रहे हो। 1 हफ्ता भी अल्लाह के नबी समझ गए कि ये इस जमीन पर खेती उगने वाली नहीं है। अल्लाह ताला ने इनके दिल में हिदायत कबूल करने का रास्ता ही नहीं रखा है। अल्लाह ताइफ वालों को पता चला कि मोहम्मद रसूलुल्लाह वापस जा रहे हैं। उन बदबख्तों को ये भी गवारा न हुआ। उन्होंने अपने कबीले के बदमाश किस्म के, लुच्चे लफंगे किस्म के लोग थे, उनको एक और गंदा काम सौंपा। कहा जाओ, मोहम्मद रसूलुल्लाह आया तो था सही सलामत, लेकिन वापस सही सलामत नहीं जाना चाहिए। जाओ पत्थरों को मार मार के कुर्बान कर दो। अल्लाह अकबर। राजी है और दोनों तरफ से मोहम्मद रसूलुल्लाह अल्लाह अकबर। उस नबी ने ऐसी कुर्बानियां की मेरे साथ, दोनों तरफ से पत्थर बरस रहे हैं। अल्लाह के नबी के पैरों से, सर से, बदन से खून रिस रहा है। आपके जूते खून निकल गए हैं। अल्लाह के नबी किसी तरीके से वहां से दौड़कर, भागकर अपनी जान बचाते हैं। और ताइफ से 3 किलोमीटर दूर एक मकाम पड़ता है, मकाम कर्म सालिब। वहाँ एक काफिर के मुशरिक के बागीचे में एक खजूर के दरख्त के नीचे अल्लाह के नबी जाकर पनाह लेते हैं।
आसमान की तरफ नजर उठाते हैं, आसमान की तरफ हाथ उठाते हैं और कहते हैं अल्लाहुम्मा अंत रब्बुल मुस्तज़अफ़ीन, अल्लाहुम्मा इन्नी अश्कू इलैका क़िल्लत हीलती व ज़ुअफ़ हीलती व हवानी अलन नास। ऐ अल्लाह, तू कमजोरों का रब है, तू मजबूरों का रब है, तू बेकसों का रब है। ऐ अल्लाह, आज तेरा नबी इस मकाम पर पहुंच गया है कि आज तेरे नबी को कोई बात सुनने वाला नहीं है, तेरे नबी की कोई तदबीर काम नहीं कर रही है। लेकिन ऐ अल्लाह, तेरा नबी शिकवा भी करता है तो तेरी बारगाह में करता है, किसी से शिकायत नहीं है। अल्लाह, तेरी बारगाह में जो भी गम है, जो भी तकलीफ है, जो भी दुखड़ा है, मोहम्मद रसूलुल्लाह अगर रोएगा तो तेरे दर पर रोएगा। ऐ अल्लाह, मुझे इसका गम नहीं है कि लोग मेरी बात नहीं मानते, मुझे इसका गम नहीं है कि लोग मेरे ऊपर ईमान नहीं लाते। गम है तो इस बात का है कि ऐ मेरे रब, कहीं तू मुझसे नाराज न हो जाए, कहीं तू मुझसे नाराज न हो जाए। ये अल्फाज के मेरे प्यारे भाइयों, ये हालात, ये सिचुएशन थी। अल्लाह के नबी ने अपने नबी को निराश किया, तसल्ली दी गई थी अल्लाह के नबी को, सुकून दिया गया था कि ऐ नबी, अब हालात बदलने वाले हैं, ऐ नबी, अब ये जुल्म और सितम का दौर लगने वाला है, अब इस्लामी तारीख का एक नया दौर, एक नया सूरज निकलने वाला है। अब ये जो तकलीफें आप झेल रहे थे, परेशानियां झेल रहे थे, अब और नहीं सहना है आपको। मेरा बातें तसल्ली दी मेरे प्यारे भाई। आइंदा खुतबे जुमा में हम वाक़े मेराज सामने बयान करेंगे। जाते जाते मैं एक बात ये आखिर अर्ज कर दूं कि आप कुरान मजीद का जब 15वां पारा खोलेंगे तो पहली आयत में तो मेराज का वाक़ा, लेकिन आगे की पूरी आयत में मूसा अलैहिस्सलाम का और बनी इसराइल का जिक्र। आप गौर कीजिएगा, सिर्फ पहली आयत में मेराज का वाक़या है, उसके बाद दूसरी आयत में ही मूसा अलैहिस्सलाम का जिक्र शुरू हो गया, बनी इसराइल का जिक्र। बात समझ नहीं आई कि मेराज का ताल्लुक मूसा अलैहिस्सलाम की और बनी इसराइल से क्या है। ताल्लुक है और बहुत गहरा ताल्लुक। अल्लाह तबारक व तआला ने बनी इसराइल को पूरी इंसानियत की लीडरशिप, पूरी इंसानियत की क़ियादत को भी दी, पूरी इंसानियत का सरदार बनाया था, मगर इस कौम ने इतनी गद्दारी की, इतनी बेईमानी की, इतनी खयानत की, दुनिया की कौन सी बुराई थी जो इस कौम को, इसने नबियों को कत्ल किया है, इसने नबियों को कत्ल किया है, इसने अल्लाह की किताब में तहरीर की। अल्लाह तबारक व तआला ने मेराज का वाक़या जिक्र करने के बाद बनी इसराइल की शरारतों का बयान करके ये इशारा दिया है कि ऐ यहूदियों, ऐ बनी इसराइल के लोगों, अब अल्लाह तबारक व तआला इंसानियत की लीडरशिप अब एक दूसरी कौम के हवाले कर रहा है। ये वो कौम है जो मोहम्मद रसूलुल्लाह के साथ है, ये दिन में रोजे रखती है, रात में रब्बुल आलमीन के आगे सजदे करती है, ये नेकी करने वाली, रोजे रखने वाली, सबका खैरात करने वाली, गरीबों का ख्याल रखने वाली, यतीमों के सर पर हाथ फेरने वाली, बेवाओं के दुखों में काम आने वाली कौम है। ये तुम्हारी तरह बेईमान कौम नहीं है, तुम्हारी तरह खयानत करने वाली कौम नहीं है, ये नबी का साथ देने वाली कौम है। अल्लाह ताला इशारा कर रहा है अब इंसानियत की लीडरशिप अब चेंज हो रही है, अब वो एक कौम से दूसरी कौम के हवाले की जा रही है। इसलिए आप देखिए कि सूरह बनी इसराइल के अंदर बार बार इस कौम की शरारतों का जिक्र है और अल्लाह ताला के अज़ाब का जिक्र है। गोया अल्लाह ताला ने ये भी इशारा कर दिया कि अगरचे अभी हालात ऐसे नजर नहीं आ रहे, मोहम्मद रसूलुल्लाह ताइफ की वादी में पत्थर खा रहे हैं, उनके मानने वाले तपती रेत पर लिटाए जा रहे हैं, उनकी मानने वालियां नेजों के जरिए शहीद की जा रही हैं, उनके ऊपर हर तरीके के जुल्म सितम तोड़े जा रहे हैं। हालात ऐसे नजर नहीं आ रहे हैं, लेकिन वो अल्लाह जो अपने नबी को रातों रात मस्जिद हराम से मस्जिद अक्सा तक की सैर करा रहा है और सातों आसमान की सैर करा रहा है, वो अल्लाह हालात को बदलेगा और अपने नबी और उनकी उम्मत को नई क़ियादत सौंपेगा। ये सबक दिया जा रहा है सूरह बनी इसराइल। तो ये था थोड़ा सा बैकग्राउंड वाक़े मेराज का। मजीद इस मौजू पर इंशाअल्लाह इख्तितामी गुफ्तगू इंशाअल्लाह करेंगे। अल्लाह दुआ रब्बुल आलमीन हमें वाक़े मेराज के जो इबरतनाक पहलू हैं, जो सबक हमें मिल रहे हैं, उन सबक और उन इबरतनाक पहलुओं को हमें अपने दिल में बसाने की तौफीक अता फरमाए। अल्लाह हमें अपने नबी के मकाम को समझने की तौफीक अता फरमाए। और एक बात याद रखिए, मेराज का ये जो पूरा वाक़या है, ये गैब का वाक़या है। हमने न तो अपने नबी को देखा है, न हमने सिदरतुल मुंतहा को देखा है, न जिब्रील अलैहिस्सलाम को देखा है, न सातों आसमानों को देखा है, न नबियों को देखा है, न कुछ नहीं देखा, लेकिन अपने नबी की जुबान से सुना, अपने नबी की हदीसों को सुना हमने, हम आमन्ना ईमान ले आए। ये हमारे ईमान की मेरे भाइयों बहुत बड़ी आजमाइश है। अगर मेराज का वाक़या सुनने के बाद अगर कोई आदमी
اپنی عقل کے گھوڑے دوڑاتا اور کہتا نہیں یہ تو نہیں ہو سکتا، یہ تو نہیں ہو سکتا، جہاں اللہ اور اس کے رسول کی بات پر یہ سوال پیدا ہو کہ یہ تو نہیں ہو سکتا، وہیں سے ایمان کی زمین کھسکنے لگتی ہے اور انسان کفر کے گڑھے میں جانے لگتا ہے. ہم اللہ سے دعا کرتے ہیں اللہ ہم سب کو غیب کی ان تمام باتوں پر جو قرآن اور حدیث سے ثابت ہے، اللہ تعالیٰ ان تمام باتوں پر ہم سب کو ایمان رکھنے کی توفیق عطا فرمائے. رب العالمین ہمیں اپنے نبی سے سچی محبت کرنے کی توفیق عطا فرمائے، نبی اکرم کا صحیح مقام ہم سب کو سمجھنے کی توفیق عطا فرمائے. آمین. وآخر دعوانا الحمد لله كفى وسلام على عباده الذين اصطفى. أما بعد قال الله سبحانه وتعالى أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. اللهم انصر من نصر دين محمد صلى الله عليه وسلم واجعلنا منهم، واخذل من ترك دين محمد صلى الله عليه وسلم ولا تجعلنا منهم. آمين. عباد الله رحمكم الله، إن الله يأمر بالعدل والإحسان وإيتاء ذي القربى وينهى عن الفحشاء والمنكر والبغي يعظكم لعلكم